ए जी का हो? सुनो तन कि आज खेसारी जी के बर्थडे बाटे रउआ भुला गल बनी का? ना कैसे भूला जाइबो? अब पूरा बिहार बर्थडे मनावता, हमने के ना मनावे के? का तू कहलू जरूर मनावे के, पूरा तैयारी कर लेले बानी, अब चले के मनावे। मनावता बिहार बजै से त्योहार, जन्मदिन आइल बाटे, होखत बा हमार ए रानिया विचार कि मनावल भइल बाटे। अरे तो जाए ना जल्दी से लेके आई, आज सब के इनवाइटो करे के बा, फुलौनो सजावे के बा। ओके भला मुझे